बोलो, जो ऐसे मंचों का निर्माण करते हैं, ऐसे मंचों का निर्माण करते हैं। एक बार जोरदार ताली आयोजक परिवार के लिए, जिनके अथक प्रयास से यह कार्यक्रम संचालित हो रही है। दोनों हाथ उठा करके समस्त ग्रामवासी निवेदन, बोलो सियावर रामचंद्र की। लीजिएगा, आपका मंच सादर सादर 2 घंटे के लिए समर्पित की जा रही है। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। कैसे करूं मैं वंदना। कैसे करूं मैं वंदना, ना स्वर ना आवाज। आज परीक्षा है मेरी, मेरे लाज रखो गणराज। लाल देह लाली लसै, आरु धरि लाल लामो। वज्र देह दानव दलन, जय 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 सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए हो। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए। सिया राम जी के दर्शन पाए, चीर के छाती दिखाए। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। बोल बजरंग बली महाराज की। हर हर। आवाज ह ते पंडाल ले ओ पार नइ जात हे वो। हाँ। साल भर में दू दिन मौका मिलथे, के दिन के भैया इहाँ? दू दिन के कहा तो भाई बर एक बार ताली बजा। अब मैं ज्यादा नहीं बोला, रात अभी होत हे, आप सब समझदार हो, अउ जेन जेन ला उठ के जाना ना, बिल्कुल चली दो। अभी कथा चालू नहीं होय हे। हाँ, सबके छूट हे। कल्लई हमन ला लागथे। 150-200 किलोमीटर ले हमन आ रथन भैया, मजाक बात नहीं होय, है ना? देरी मत होय, वैसे मत होय कि हमन ह 2 घंटा पहिली आ रथन, अउ तुमन अपने गांव में रहि के अपने समय निकाल के पैसा दे हो, फोकट बर आथे वो पैसा ह, ऐसे पसीना कमात हो त पैसा आथे, उही पैसा ल दान करे हो, त का मतलब के तुमन उठ उठ के जात देगा? अउ जेला जाना हे, तेमन ला हम नहीं रोकन भैया, काबर जतका मान ततका हमला मिलही। तुमन जमीन में बैठे हो, जमींदार हो, उठत हो जात हो, उठत हो जात हो, तकलीफ हमन ला होथे। अन्यथा मत लुहू, उठ के जाना हे, चली दो, काबर तुमन जमींदार हो, हमन ऊपर में बैठे हन, किराया। कैसे भैया? अब समझदार हो, अउ समझदारों के लिए इशारा काफी, मतवारों के लिए चेपटी। अब देखो, एक तो हम अंतिम मंडली, अंतिम बेर में हम कहते थे, 2 घंटा दीदी बैठे जी, हमन कतका बेर बैठो, कतका बेर बैठो, सब झन कल्लई मरत हन। सब उठ उठ के जात हे, जान दे जी, सब झन जाही तभे त हमर बिल बनही। कैसे मौसी? आओ कहा जी, ताली बजा, चश्मा वाली मौसी मिले। अउ जेन जेन ला जाना ते चली दो, एकर बाद नहीं कहंव उठ के जाव कहिके। इहाँ देखेंव आय में जगह जगह बोरिंग अउ कुआं, अउ ए दारी जे उठ के जाही तेकर मुड़ी में खप खप ले जुआं। कइसे भइया? पॉइंट ला नोट करहू, वहू धाने झन रहो, यहू धाने झन रहो। गरियाबंद जिला का आदमी, बासिन ग्राम के, पथरा खदान के नाम से प्रसिद्ध हे। जेन ला जरूरत होही, लिस्ट बना के दे दहू, घर पहुंच सेवा वाला, निशुल्क। ठेकेदारी करथे, संचालक भइया जानत होही, जानत होही, ठीक हे। जयकारा अइसे कराव, हमरो दाई ददा ल पता चले बासिन के। हमर दाई ददा उहाँ हे, हमर लइका मन ह 11:30 बजे किलौली होके बइठे हे, रामायण पढ़त हे, ये आवाज ला धकेल दो एक कान, हड़बड़ा कूद जाए हमरो दाई ददा। अइसे होथे कलाकारी। बोल राजा रामचंद्र की। एक कन पहुंचे हे, एक कन रायपुर तक पहुंचे हे, महासमुंद पहुंचा, महासमुंद के बाद आसा डाइक से मुड़ेगा ना, वही गरियाबंद जिला। आओ, आसा डाइक से, ठीक है। बोल शंकर भगवान की। हर हर राधे राधे। श्याम से मिला दे कहना है भाई, ये सीखना है, सिखाना है जी। राधे राधे। ए भांची चाय पिला दे कहा। ओ कथों का मैं तीसने लइका मन बर, है ना? अब देखाव, इहाँ के प्रेम दुलार मया के बखान नहीं कर सकत। ए रामचरित मानस में बइठे जम्मो रखवार हरियात्मा महात्मा परमात्मा देवी शक्ति स्वरूपा माता बहिनी मन ला, देश मन ला, जवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया विचार क्रांति करइया जम्मो ला सम्मान के रिश्ता बतिया इहाँ के सियान मन ला। अवइया जवइया बजइया गवइया जम्मो पर प्रशंसा के पुल बधइया अइसन मृदुभाषी संचालक महोदय जी बर एक बार ताली बजाओ। अउ ग्राम कुकुरमुड़ा के जतका भी देवी देवता हे, ओकर चरण में जय माँ दुर्गा मानस परिवार बासिन जिला गरियाबंद के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि प्रणाम हे। ओदे दाई ह पइसा नइ लाने हे गा इनाम दे बर। हव, जान दे, जान दे। वइसे उधारे भी लिख देथे संचालक भइया मन ह, है ना? अब इहाँ के मया दुलार के बारे में बखान नइ कर सकंव दादा, बड़ा ही अच्छा लगिस ईमान से। ये जिला के, ये गांव के नाम हे ना, हमर जिला में बिल्कुल पहुंचाबो। कइसन मान सम्मान वास्तव में देखे ल मिलिस, त वो हरे कुकुरमुड़ा। एक बार आप मन के गांव बर ताली बजा दो। दाई हो, मैं ही प्रेम दुलार एका किसारम तुमन कहत हो ना, ते मोला एक ठो बात सुरता आथे, कहि दो संचालक भइया कि जगमग जगमग दिया जले, पावन धरा धाम धर्म की नगरी, ये कुकुरमुड़ा के डेरौठी मा, अउ माँ लक्ष्मी के कृपा बरसे, अन धन भरे तुंहर कोठी मा, अन धन भरे तुंहर कोठी मा, अन धन भरे तुंहर कोठी। माँ लक्ष्मी के आशीर्वाद पाए बर ददा चिन्हेन भइया सबसे बड़े रुपया। हम तो केहेन भइया, हैं, बइठे हो कारपेट, खाली खाली नजर आथे, ओकर पइसा ल थोड़े काटी, पूरा पइसा दे लागी। हव। ददा चिन्हेन भइया सबसे बड़े रुपया, त माँ लक्ष्मी के आशीर्वाद पाए बर सत्यनारायण के कथा करात हो दू दिन बर। अउ धन्य हे ये पावन धरा धाम, ये धर्म के नगरी कुकुरमुड़ा, जिहाँ राम नाम के गंगा बोहात हो, राम नाम के गंगा बोहात हो, राम नाम के गंगा बोहात हो। अब ये राम नाम के गंगा म नहाए बर सब इंटू पिंटू चिंटू काय काय, काय धरे हो जी? कोई बात नहीं, अपन अपन हिसाब से दबात हे। कोनो दीदी बहिन मन बगल में जाके माखुर ल घलक खात हे, तेकर सेती कोंटा कोंटा में बइठत हे, ओकरो छूट हे। हव, अउ देखथों त हम में गोठिया दर। ये राम नाम के गंगा म नहाए बर सब हंसा सकलाय हो, पर का बात हे बबा, एकदम पाछू डहन पान दबा का हो। बबा पान दबा हे, मस्त हे। जाने भांची, बबा पान दबा हे, मस्त हे, लेकिन भगवान कसम मानना पड़ेगा, तेरा मेछा जबरदस्त है, तेरा मेछा जबरदस्त है, तेरा मेछा जबरदस्त है। ओ डहन मत देखो, लजा जाही वो। Look at me, eye contact you. मोर डहन देखाव का था, है ना? बोल हर हर। कि जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं। संचालक भैया जानते हैं। आओ। कि जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं, और जिसे प्रभु राम जी पसंद करते हैं वो तो ऐसे पावन धर्म के मंच कुकुरमुड़ा के सत्संग में बैठते हैं, सत्संग में बैठते हैं, सत्संग में बैठते हैं। बोलो हर हर। हो गे? अउ कहीं बाँचे हे? अउ कहीं बाँचे हे? आ जान कथा प्रसंग में। अब मोर बंटवारा मिले हे, ए सुंदरकांड, दोहा क्रमांक 4, तात स्वर्ग अपस्वर्ग सुख धरई तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली, जौ सुख लौ सतसंग। सुंदरकांड। अब सुंदर, सुंदर काला कबे सुंदर, हैं? जेला देख ले, ओ मन ला आकर्षित कर ले, वो सुंदर। वो कान के बाली, नाक के नथली सुंदर, लुगरा पहिने सुंदर, माला पहिने सुंदर, ओ भाई कुर्ता सुंदर हे, हाँ, चेहरा सुंदर हे, ओकर हेयर स्टाइल सुंदर हे। माने जे मन ला भा जाय वही सुंदर हे। कांड मतलब घटना, माने ऐसे जगह घटना जे सुंदर रहय, लेकिन मोला समझ नहीं आई दादा, ये कैसे सुंदर होही? कैसे? मान लो, मान लो, अब गुरुजी मन पढ़ात नहीं रथे गा, मान लो इस प्रश्न का हल X है, लइका मन मान जाथे, त मान लो कुकुरमुड़ा के कोई माईलोगिन ला चोरा के ले जाय, मान लो इहाँ कोई माईलोगिन ला चोरा के ले जाय, त अच्छा होही, अच्छा होही, अच्छा होही जी, अच्छा होही, चोरा के लेगी त अच्छा होही। कहू का भैया हो, कहू का, भगवान कसम नहीं कहो तुमन, लेकिन मोला समझ नहीं आई, छोटे मोटे माईलोगिन के बात नहीं हो दादा। जनक सुता जगत जननी जानकी, जनक घर जे जनम ले का हे, जेला जनक घर जे जनम ले ते बेटी हा जगत के माता ए, वो माता के हरण हो जाना, ये सुंदरकांड कैसे होही? This is my question, point note किया जाए। भाई, हरण हो गया, अच्छा कांड हे जी। बड़े बड़े राक्षस मन ल मुरई भांटा बरोबर दे। मैं लंकाधिपति रावण, मेरे देखे तीन लोक 14 भुवन कांपते हैं। अरे इंद्र, कहाँ बैठे हो बेटा? स्वर्ग में बैठे हो, दूध मलाई खा रहे हो बेटा? मेरे भोजनालय में आके भोजन कौन बनाएगा रे? वरुण देव प्रकट। कहाँ छिपे हो रे? स्वर्ग में? यहाँ लंका में आओ। मोर लंका में पानी कानी कोन भरही रे? हैं? हे अग्निदेव प्रकट, मेरा लंका में आओ। भोजनालय में आगी बुगी कोन बारही रे? ए भोलेनाथ, कहाँ बैठे हो? कैलाश पर्वत में बैठे हो? Please my dear, come here Lanka. सुबह 7 बज गए हैं, मेरा पूजा करने का टाइम आ गया है। Yes, please my dear, come here Lanka. अब बता, एक इशारा से वो भगवान भोलेनाथ डोकरी दाई देत रहे का वो? या, आपको बोल रहा हूँ, ताली बजा दे, नहीं कहा था। डराबे मत डोकरी दाई, है ना? वो हमन पूजा कराए बर कहाँ जाथन भाई? ताली बजा दे छोटू भाई। हाँ, तो वो भगवान भोलेनाथ और रावण के एक आवाज पाय ना, तो सीधा गदबिद, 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 बिना पेट्रोल डाले वो लंका में पूजा कराए बर। कितना ताकत। त येला सुंदरकांड कैसे कबे जी? ये क्वेश्चन ह बड़ा विचित्र हो जात हे, ये प्रश्न ह बड़ा विचित्र हो जात हे, हैं? बड़े बड़े राक्षस ला मर्डर। रे! ये सीता रखाहूं अशोक वाटिका में। बेटा याद रखना, अगर इसके सेवा सत्कार भजन कीर्तन में कमी हुआ, ये बइठे तेमे कहूँ खाए पिए कमी होई, ये बइठे ते कूलर में कोनो पानी नी डालेव, ये बइठे ते कोकन पंखा के हवा नी गिस, येकर कहूँ शिकायत आही बेटा, चंद्रहास खड़ग से बोकरा बरोबर पूजी दूहूं। कोन कहय? रावण। कोन कहय? तेला सुंदरकांड काबर लिखिस भांचा? भाई, एला ना मोर हिसाब से, एला डायरेक्ट ना मर्डर कांड लिख देतिस। हव, नहीं लिख देतिस का, लड़ाई झगड़ा होत हे त। अरे भाई, दू झन टूरा मन ओ जगह आंगनबाड़ी करा मनमाने झगड़ा होत हे। त ए जी, ए रामायण वाला हो, बंद करो भैया। ओ जगह घटना घटित होत हे। कहू का? नी कहव। त एला कइसे सुंदरकांड कहिस? अशोक, रावण भी सीता माता ल बइठार के लेगे हे अशोक वाटिका में। अ माने नहीं, शोक माने दुख। जेन जगह बइठे ले कोई दुख अउ कोई तकलीफ नहीं होय, त अइसन जगह में सीता माता ह राम के याद में धर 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 रोवत हे। प्राणनाथ, ये स्वामी, पतिदेव, स्वामी, ते मोर से अलग हो गे। जीवन में पंख बिना पंछी, हाथी दांत बिना, पुरुष बन के बिरथा हे नारी के जग म जीना। स्वामी, ये चंडाल रावण मोला हरण करके लान ले हे, ते ये एकर से मोला निजात पहुंचा। ये चंडाल मोला लान ले हे, अब मैं तोर बिना जी नहीं सकंव। मोर प्रभु, मोर आवाज ले एक घांव सुन ले। ओ सीता माता दाई धर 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 राम के याद में रोत रहा है कि चांद की याद में आसमान तड़प गया, कि चांद की याद में आसमान तड़प गया, तुम्हारी एक झलक पाने को सारा सितारा तरस गया। अरे बादल के दर्द को क्या कहूँ, जगत माँ जानकी जी राम की याद में रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया, रोता रोता बरस गया। तेला सुंदरकांड काबर लिखिस होही कथा? कुछ न कुछ तो रहस्य होही, याद रखव। पुत्र कुपुत्र हो सकता है, लेकिन माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती, माता कभी कुमाता हो नहीं सकती। ये जीवन में याद रखव, माता चाहे कइसनो रहय, हैं? महतारी चाहे कइसनो रहय, सुंदर हे काकर बर? ओ लइका बर। सुंदर हे ओ पति बर, जेकर अर्धांगिनी हे। त जगत के माता का हे? सुंदर हे। आज सुंदर बनाए बर आज लंका में बइठे हे, तेकर सेती एला सुंदरकांड कहे। सुन माने सुन, अंदर सुन के अपन जीवन में अंदर कर कि वास्तविकन का चीज हे अउ हमन का चीज की ओर भगथन। तात स्वर्ग स्वर्ग सुख धरई तुलय कंग, तुलन ताहि सकल मिली जव सुख लव सत्संग। कथे कि कइसे नारी हे, हैं? जे राक्षसी हे, अउ राक्षसी जब सत्संग के मार परिस ना, तिही समय घटना कथे कि तात ये स्वर्ग, अपवर्ग अउ मोक्ष के सुख ला ना एक तराजू के पन्ना म रख दे, अउ तोर मोर मिलन हा जे होत हे सत्संग के, ओला दूसरा पन्ना म रख दे, त सत्संग के पलना हा भारी हो जाथे। अइसे बात बताथे। अउ ये घटना कहाँ के अउ कइसे घटना होथे, आप सब कथा से जुड़ गे हो। एक सुंदर प्यारा सा भजन के बाद अब समझे करो, आफ्टर the break. हाँ, ये तो एक ट्रेलर है, पिक्चर बाकी है। बोल हर हर। बोल सियावर राम। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। ये दुनिया में अमर नइये। कोनो के गा चोला, हेलो, हेलो जी। हेलो, हेलो जी। ए मोर जहुरिया तैं किरिया खा ले, ए मोर भैया तैं किरिया खा ले, राम नाम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के संगी रे, सिया राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के भैया गा, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। ए मोर दीदी तैं किरिया खा ले, ए मोर बहिनी तैं किरिया खा ले, राजा राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के दीदी वो, सिया राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के बहिनी मोर, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। जय हो। प्राण जाही फेर वचन नइ जाही, रघुपति राघव राजा जी। दशरथ नंदन रघुवृत चंदन, कौशल्या के दुलारा जी। प्राण जाही फेर वचन नइ जाही, रघुपति राघव राजा जी। दशरथ नंदन रघुकृत चंदन, कौशल्या के दुलारा जी। भज लेना हरदम संत मुनि के संग, सिया राम ल तैं झन छोड़बे। भज लेना हरदम संत मुनि के संग, राजा राम ल तैं झन छोड़बे। ए मोर जहुरिया ये वादा हवे, हाँ हाँ जहुरिया ये वादा हवे, राम नाम ल मैं नइ छोड़ंव। दुनिया ल छोड़हूँ मगर संगी रे, सिया राम ल मैं नइ छोड़ंव। दुनिया ल छोड़हूँ मगर संगी रे, राजा राम ल मैं नइ छोड़ंव। जय हो। के बड़े भैया जी, भरत शत्रुघ्न शीश झुकावे, आनंद हे पुरवैया जी। धर्म के मान बढ़ैया हावय, लक्ष्मण के बड़े भैया जी। भरत शत्रुघ्न शीश झुकावय, आनंद हे पुरवैया जी। भज लेना हरदम संत मुनि के संग, सिया राम ल तैं झन छोड़बे। भज लेना हरदम संत मुनि के संग, राजा राम ल तैं झन छोड़बे। ए मोर भैया तैं किरिया खा ले, ए मोर दीदी तैं किरिया खा ले, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के भैया गा, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के दीदी वो, सिया राम ल तैं झन छोड़। जय हो। जिनगी अपन बना के संगी रे, प्रभु राम ल तैं झन छोड़बे। जिनगी अपन बना के बहिनी मोर, सिया राम ल तैं झन छोड़बे। बोल सियावर रामचंद्र की जय। बोले राधे राधे। भुला जात हो का वो? अप डाउन हो जात हे माइक में, एक हाथ से उठता है। फिर कम, फिर ज्यादा हो जाता है। हरिओम, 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 हरिओम। ये घटना लंका नगरी के बात हे। जगत माँ जानकी जी के हरण हो गे हे, हैं? जब हरण होइस, तब भगवान राम सोचथे, हनुमान जी महाराज, तोरे पास बल हे, तिही ह जगत माँ जानकी जी के खोज कर सकथस, पता लगा सकथस। आज हनुमान जी महाराज ना गन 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 लंका में जाथे। अभी रामचरित मानस में कथे कि 14 झन आदमी 17 बेर समझाय। के बेर? 17 बेर। अभी जे पहुंचे हे ते हनुमान जी। हाँ। एकर सेती समझाय के प्रयास करथे, हैं? ज्ञानी मन, बुद्धिमान भाई मन, हैं? विवेकशील, हैं? हमर सियान ददा मन, हाँ, काबर? ताकि लड़ाई झगड़ा में ना अब्बड़ नुकसान होथे। सामने वाला भी होही, खुद के होही। ते जन धन मान के हानि मत हो कि भगवान ना सोचे के प्रयास करिस। अउ कथे ना, जिहाँ जिहाँ राम रमान तिहाँ तिहाँ, जिहाँ जिहाँ राम रमान तिहाँ तिहाँ कुकुर कटाए। सत्य बात हे। हनुमान जी महाराज जात हे गन गन गन, मैनाक पर्वत आके। कथे, "एक कर रुक जा जी, भगवान के भक्त हरस।" हनुमान जी महाराज कथे, "राम काज कीन्हे बिना मोहि कहाँ विश्राम।" मैं राम के काज करे बर जात हूँ, मोला विश्राम करे के कोई जरूरत नहीं हे। गन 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 जात हे, पुर रखवार देखि बहु कपि मन कीन्ह विचार। मन में विचार करिस, ददा, मैं दूसर जग के आदमी, एक तो बानर के जात, ये लंका में जाहूँ त बड़े बड़े राक्षस हे, मोला चिन्ह डारही, पहचान डारही। तब मसक समान रूप कपि धरी। हनुमान जी महाराज मसक, कई झन मन कथे मच्छर, मच्छर नहीं बने भैया, वतका बड़ ज्ञानी नाम अग्रगण्यम। नहीं, हनुमान जी महाराज मच्छर बनही का? मसक माने कोई मोला शक मत कर सके, अइसन नानचिक रूप बना गिस दाई। कोई शक मत कर सके, लेकिन वो जगह गिस अउ एक झन चिन्ही डारिस, जेकर नाम लंकनी। हैं? अरे, जाने नहीं मरमु सत मोरा, मोरा हर जहाँ लगी चोरा। ते कोन होथस, खबरदार इकर रुक तो रे, रुक, रुक जा कि। हनुमान जी महाराज खड़ा हो गे। काय दाई, काय दाई? या, मोला चिन्ह डारिस का जी? हनुमान जी महाराज पलट के देखिस, तो उहाँ एक झन राक्षसी। कथे, "का गलती कर पारे हँव? मैं जगत माँ जानकी जी ल खोजे बर जात हँव।" अरे, ते नहीं जानस? अगर ते चोर ल खात होबे, त मैं छोटे चोर हँव, मोला बाद में खाबे, पहले वो बड़े चोर ल खा, जे जगत के माता ल हरण करके लाने हे कि। बोल सियावर रामचंद्र की जय। नहीं मानिस, त हनुमान, हनु प्लस मान, त मैं एला उल्टा कर देथों, मान प्लस हनु, मान प्लस हनु, माने समझत बल समझाथे कोन हा? हनुमान जी महाराज हा। अउ नहीं समझत ओला हनथे, अउ जेला पड़े हनुमान के मुटका, तेकर होय छाती कुटका कुटका, अउ जेला पड़े हनुमान के गदा, ते काय हाय ददा, हाय ददा, हाय ददा, हाय ददा। मान जाते समझ जा, नहीं मानिस। कथे जब भी बोली बोल रे बंदे, पहले उसको तौल, और बोल ही पकड़ा जाएंगे तेरे, बोलों का है बोल। कोई मुकाबला पिक्चर देखे हो? भगवान कसम मजाक नहीं करत हूँ। वो मुकाबला पिक्चर में वो शक्ति कपूर हा गोविंदा समझाथे, आए हवलदार, पहले तोलो फिर बोलो, आओ। हनुमान जी महाराज ओला समझाय करिस, नी मानस, नी मानस, नी मानस, तोला हनहूँ किहिस, अउ बजरंग बली अपन मुटका ल घुमाइस, अउ एक के मुटका मारिस मोसी। हाँ, बिकल होही ते कपि के मारे, तब जाने हो निशिचर संघारे। लंकनी कथे ददा, पाट ले गिरी धरती में। अब मैं जान डारे हूँ, काबर ब्रह्मा वरदान देत रहिस रावण ला। उही समय मोर संकेत करिस हे, एक झन बेंदरा के मार ले तेहा, त्रस्त हो जाबे ना, समझ जा लंका के नष्ट होय समय आ गे। तब हाथ जोड़ के किहिस कि हाँ, मैं मान लेंव। संत के मार अइसने होथे। आज ओकर जीवन के ज्ञान चक्षु खुल गे संत जन। तेकर सेती कथों, जीवन में सत्संग करो। संगत से गुण आत है, संगत से गुण जात है। जैसे पिए पानी, वैसे बोले बानी। हमर गांव दू झन मितान बदे रहा, दू झन मितान, पूछो ना, ओकर नाम बड़ा उटपुटांग। का कहिके पूछना भांची? यार, प्लीज टेल मी। एक झन के नाम रहा है सत्संगी। का? एक झन के नाम बड़ा उटपुटांग। का? अतलंगी। अउ दोनों मितान बन गे, सत्संगी अउ अतलंगी। अउ दोनों एकदम मितान। मितान, पैसा दे रहे थे 10,000। हाँ मितान। वो तोर गाड़ी वाड़ी बांधत तेकर, ये चक्कल दे दे रहे कस मितान। हाँ मितान। एकदम फिट, हर चीज में लेने देने, सब चीज में मस्त। भाई, बरोबरी में तो मितान बदबे का, लेना देना बरोबर रहा है। अब मितान बदे रहा है का? एक दिन तुंहर गांव होत, इसने ना रामायण होत रहिस, ओकर बगल गांव में। कथे सत्संगी मितान, चल न मितान, रामायण सुने बर जाबो जी। कहाँ? वो दे जी, बासिन में होत हे। या मैं नहीं जा सकूं मितान। काबर? अब्बड़ उसनिंदा हों जी, बर बिहाव नाचे हों भगवान कसम, एक हफ्ता ले उसनिंदा हों, नहीं जा सकूं। त सत्संगी दाई मन ह नी माढ़े। कहीं रामायण गीता भागवत होय ना, अउ नहीं ते एकाध कन सुन लो कि मन ह लालच रथे। रथे ना बाबा? हव कथे, ओकरो बर ताली बजा दो का? सियान, हव। अब वो अब्बड़ जिद करे, "चल न मितान, चल न मितान, हे मितान।" "नी जमे मितान, ए बर ह नी जमे मितान, अउ कहीं आन जम जही मितान, चल न मितान, चल न मितान।" अब्बड़ जिद करिस गा, अब्बड़ बहाना मारिस, तभो नी जमिस। काबर जी? उसनिंदा हों मितान, अब्बड़ नींद लागी। त एक काम कर न मितान, जेला तोर घर में सुतबे ना, तेला रामायण मंच कर जाके सुत जबे कि। हव। संगवारी त होबे। अब जादा जिद करिस, अब कइसे करबे, बात रखे बर चल दिस गा। अब दोनों झन जइसे गिस, मस्त बीच में बइठिस। अब बइठिस तब के बेर ना एक ठन मंडली बइठने वाला रहिस। हमर यहाँ बासिन में ना प्रतियोगिता मंच चलथे। प्रथम ओ दारी 21,000 रहिस, ए दारी 31,000 हे पहला इनाम। त उसने चलत रह गा, त तीन ठन लट्टू रहे देवे तइसने। अब वो मंडली आने वाला रहिस, ते संचालक भी जइसे बोलथे नहीं, तइसने बोलत रहा है। का जानथव? चंदन है, बंदन है, आपका अभिनंदन है। आइए, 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 स्वागत है, स्वागत है। आइए, आइए संत जन, बैठिए, बैठिए, बैठिए। अउ अतका सुनिस गा, अतलंगी के नींद पड़ गे। सत्संगी मस्त सुनत हे। 2 घंटा के रामायण, 5 मिनट बाँचिस तहन पीला लाइट ला जला दिस। सत्संगी मितान कथे, "या, ये सूत गे हे गा अतलंगी मितान, हाँ, एला उठा लेथों, तब तक के तो पूरा हो जाही, रामायण बंद हो जाही।" अब उठाइस, ततके बेरा संचालक भी अउ बोलत रहा है, "बहुत बहुत धन्यवाद बंधुवर, हाँ, जैसे आए हो, आने वाला विगत वर्ष में ऐसा मानस मंच सजा तो आपका आना जरूरी है, आना जरूरी है, आना, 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 आते रहना।" बंद होइस तहन अपन अपन घर चल दिस जी। अब घर गिस सतलंगी अपन घर, सतसंगी अपन घर। अब वो नींद में मरत रहय बिचारा अतलंगी ह। गिस उद्दो बादो अपन घर के खिड़की ला लगाय बर भुला गे। सुतिस ते नाक खोंय खोंय बाजत हे एकदम। हमर पेट वाला के बाजथे, हमन कभू नइ सुतन ओकर तीर में। हव। अउ आज भी कई झन के तुंहरो नाक बाजत होही, कई झन मन के माईलोगिन के खतरा बाजथे दादा। पता नहीं कई ठन हार्वेस्टर चलत हे बरोबर। हव। ओकर पीरा ल हमन सहे हन, कोई तीर में नइ सुते। हव, ओला अलग सुताथे। त अब वो सुते रिहिस गा, उही दिन ना एक झन चोर आ गे। चोरहा, त चोरहा दाई हो, सतसंगी घर कभू नइ खुसरे। कहाँ गिस ओहा? अतलंगी घर। खिड़की देखिस, मन में दो दो लड्डू फूटा रे बाबा। खिड़की भी खुला है रे, क्या बात है। मन के समंदर में तैरात हँव, जइसे कमल कस पानी। एकदम मन में खुशी, जइसे मन के समंदर में तैरात हँव। नाक तो बाजत हे ओकर, अउ अतलंगी एकदम पोजीशन बनाइस। ऐसा टाइप से कूदने वाला जइसे खिड़की में बइठिस, त अइसने में ना बड़बड़ा चालू हो गे। कई झन आज भी ना बड़बड़ाथे ना संचालक भैया, जे घटना घटित हो रथे ना, ओला ना रात कन बड़बड़ा चालू हो जाथे। वइसने ना वो अतलंगी हा बड़बड़ात रहय। का पूछो ना वो, का चंदन है, बंदन है, आपका अभिनंदन है। आइए, आइए, स्वागत है। बिछा हुआ है, आसन है। आइए, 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 संत जन। वो कल सुनिस, वो चोरहा कूदने वाला रहिसे, तुरंत रिटर्न। ये बेटा सुते हे कि जागत हे रे? ये बेटा नींद में हे कि जागत हे? यमराज को हो गया भोरा। अउ देखा जाए, फेर देखिस कइसे गुड़ेर के, अब मोला तो नइ आए, मैं पठेरा में टांग दे हूँ गुड़ेरे ला। अब वो एकदम अइसे देखिस, सुते हे कि जागत हे कि नींद में हे, देखिस ते फेर फोय फोय नाक बाजत हे एकदम। कथे, नहीं, ये सुते हे। कूदिस, कूदे के बाद तिजौरी के चाबी निकालिस। अउ गोदरेज ले पइस, गोदरेज के जतका पइसा रुपया कौड़ी रिहिस तेला एमे बांध लिस। अउ बांधे के बाद सोना चांदी घलक हे क्या? है, देखा जाए कि वहू ल पाके, वहू ल पैक बांधिस हे ऐसा टाइप से, ये तेरी झलक पल्ली की पल्ला भागे के तैयारी का। अब वो भागे के तैयारी हे, त अइसने में फेर बड़बड़ाइस हे। बहुत बहुत धन्यवाद बंधुवर, जैसे आए हो विगत वर्ष में ऐसे मानस मन सजा, तो आपका आना जरूरी है, आना जरूरी है, आना जरूरी है। आइए, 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 आते रहना। वो चोरहा हा धरे रिहिस पोटली ना, तेला पटक दिस मौसी। पुष्पराज झुकेगा नहीं साला भागेगा कि। पुष्पराज साला झुकेगा नहीं, भागेगा। भाग गे। कोन हा? चोरहा। सुबे कन होइस। अतलंगी देखिस, ये बाबा, मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव? ते का करबे, तोर घर चोरी हो गे। मितान, मितान, मितान। आवाज ला सुनिस ओकर मितान दौड़त आगे। का होगे मितान? कइसे होगे मितान? यह मैं का करंव मितान? यह दे, गोदरेज खुल्ला हे, एमे पइसा नइ दिखत हे, एमे सोना चांदी नइ दिखत हे। बहुत गड़बड़ होगे मितान। हपटत कचरत आइस, अउ अइसे हपटिस, जिही पोटरी ला बांध के चोर ह पटके रिहिस ना, तिही म हपट गे। कथे, "ये काय मितान?" खोल के देखिस त पूरा रुपया पइसा माढ़े रहा। "ये काय मितान?" कथे, "हाँ, हाँ मितान, इच हरे।" "त ते कहीं सपनात रहेस का मितान?" "हाँ मितान।" कथे, "कइसे?" "अरे वो संचालक भैया हे ना, वो बोलत रहिस हे, तिही ल मैं सपनात रहेंव।" बस, जीवन में याद रख मितान, वो संचालक भैया ह, वो संचालक भैया ह 5 मिनट बोलिस तेला सुनेस, ते अतका बड़ विपदा ले बाँच गेस, अतका बड़ हानि ले ते बाँच गेस। अउ कहूँ ते 1 घंटा, 2 घंटा सुने रहतेस, त तोर जीवन में अउ कतका सारा लाभ होतिस मितान, अउ कतका सारा लाभ होतिस, अउ कतका सारा लाभ होतिस। तो जीवन में याद रखव संत जन, का करना हे? सत्संग करना हे, है ना? कथे घलक ना, संगत कर ले साधु के, अजी भोजन कर ले खीर, अउ बासा कर ले बनारसी के, मरना हे गंगा तीर। संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, अरे बासा कर ले बनारसी के, मरना हे गंगा तीर। तब मैं कथों भैया का संगत करबे साधु के? लंबा लंबा दाढ़ी बना लिस, आशा टाइप से जटा जूट लगा लिस, अउ पीला पीला वस्त्र धारण कर लिस, त वो साधु हे? This is my question. Point note किया जाए, your honour. का साधु हे? अरे दादा, ये त्रेता युग में धोखा खा गए। भिक्षां देहि। पीला पीला वस्त्र, लंबा लंबा दाढ़ी, जटा जूट बने हे, भिक्षा मांगे ल चल दिस। भिक्षां देहि। हैं? साधु महाराज, साधु महाराज, मोर दुवारी में खड़े हे, हैं? दाल, चाउर, नून, मिर्चा, हरदी लेके आए वो थारी मा। हैं? साधु महाराज, मोर हाथ से भिक्षा ले लाव, पति सेवा, पतिव्रत धर्म निभाव, इही आशीष मोला देवाव। हम साधु वाधु नहीं हैं, हम हैं लंकेश, लंकेश। धोखा खा गे दाई, धोखा खा गे। त्रेता युग में सीता धोखा खा गे, त ये कलयुग हे। कई झन साधु ह जेल में पूछ ले संचालक भैया ला, 15 रुपया, 20 रुपया कमात हे। ये रे बाबा रे, क्या बात है ये बाबा। हरे कृष्ण हरे राधे कृष्ण, हे जगन्नाथ, हे हरि राम, कृष्ण जगन्नाथ हो, प्रेमानंद। ये क्या हुआ? ये कलयुग हुआ, ये कलयुग हुआ। त कलयुग में त कइसे विश्वास करबे दादा? हैं? वो साधु की काय? हैं? करे दिखावा भक्ति का, उजले ओढ़े चादरिया, अरे अंदर मन साफ किया ना, बाहर मांजेगा गरिया। का संगत करबे साधु के, तोला पाछू पाछू घुमाही, अउ संगत कर ले बेटा के, कमा कमा के खवाही। वाओ। त का संगत करबे बेटा के, कलयुग ए ज्ञानियों याद रखना। हाँ, पापा, पापा, टाटा। काली वो बड़े हो जाही तहाँ, बर भी होही तहाँ, कहाँ है पापा, रख दो मेरा बांटा। का संगत करबे बेटा के, अरे वो जियत में लाल आँखी देखाही, अरे संगत कर ले नारी के, जिंदगी भर सेवा बजाही। त कलयुगी ते नहीं दूसर सही। ऑप्शन है उसके पास। का संगत करबे नारी के, अरे वो मरे म दूसर बनाही। संगत कर ले प्रभु राम के, तोर जीवन के बेड़ा पार कराही, जीवन के बेड़ा पार कराही, जीवन के बेड़ा पार कराही। आइए एक सुंदर सा प्यारा सा भजन, तत्पश्चात आगे ले चलबो कि गम न करना जिंदगी में, वो तकदीर बदलती रहती है। अरे आइए।